ले बोल, कुआड़ खुले छोड़ राखे हैं, जणु तो धर्मशाला सै या। कित कित रोऊं मैं इन बहुआं नै, भांडे क्यूकर पड़े हैं? ए बहू, प्रीति, तानिया, चप्पल चुप्पल सारी नुए की नहीं पड़ी है। कित मर रही हो थम? कुछ ना, बैठी थी। बैठे के करो हो? यो काम ना दिखता के खिंडा मिंडा? माँ, मन्नै तो मेरा काम कर ही दिया, जीजी ने ना करया काम। बताऊं के? तू बताओगी किसने करया, किसने नहीं करया? तो मन्नै तो कर दिया मेरे हिस्से का, तमने कह रखा तन्नै यो काम करना है, वो ना करना है, मैं क्या करूं? खून पी लिया भाई। जब मैंने तेरे से काम की कही, जब तू न्यू बोली के ठीक सै माँ कर लूंगी, ना होवे तो बोलना जरूरी हो के? तो या तो किम्मे बात कोनी माँ, ईब हो जाएगा काम, बर्तन ही तो हैं। 12 बज रहे हैं, लोगां के 9 बजे तक काम हो ले हैं। अरे देखे, मशीन घाम में धरी है। तो माँ, मैं क्या करूं, सारा काम अकेली थोड़ी करूंगी मैं। अच्छा, अपने हिस्से काम करके बैठे सां, ठीक सै, काम बांट राख्या है। अर माँ, मन्नै भी कही थी, इसतै मशीन भीतर कर दे, इसनै करी ए कोन्या। अरे माँ, एक काम करे है अर आराम करण लग जा है। झूठ क्यों बोलने लग रही है? फिर ये झूठ बोले के? तो माँ, कपड़े काम इसका है, बर्तन काम इसका है, और तो सारा काम कर दिया, रोटी बना दी, सब्जी बना दी, झाड़ू पोछा कर दिया, और क्या करूं मैं? तू करे यो सारा काम? तो किसने करया हो? मैं भी इसे घर में रहूं, सारा बेरा कौन के करे है? ठीक सै माँ। माथा खराब कर दे हैं। ठा के धरो इस मशीन ने, ना हाथां धोया करो कपड़े, तो बाबू ने ना दे रखी है। और मैं जाऊँ सत्संग में, आऊँ इतना सारा काम कर लियो, बता दी है। ठीक सै माँ। जीजी, मेरे नाम झूठ क्यों बोलने लग रहे हो तुम? एक बात बता तू, तेरे ते कह रखी है ना हमने, अब तू काम कर लिया कर बेबे। तो जीजी, तुम क्यों ना करती काम? नहाओ हो दो, तैयार होकर बैठ जाओ हो। ये तब तने बेरा है, मेरे तो डॉक्टर ने बता रखी है, मेरे नसां में दिक्कत है, मेरे तो घणी सी देर खड़ा ना तो होया जाता। मैं क्या करूं, मेरे पे ना हो काम, अपना कर लिया करो। प्रीति, काम तो तू ही करेगी, सब तै छोटी तो तू ही है। और मैं एक आधा काम करण खातर चालूं तो तू नाट जाए मेरे ते। तो जीजी, तुमने देखना चाहिए, मैं सारां में छोटी हूँ, तो तुमने काम करना चाहिए, लेकिन नहीं, तुम तो बैठी रहो और मैं काम करी जाऊँ, न्यू थोड़ी होया करे। जीजी, ये तो संस्कार हो हैं, तेरे घर के अंदर कितने बढ़िया संस्कार दे रखे हैं। अपने ते बड़ा की इज्जत करया कर, उन्हें काम ना करने दे, आप आगा आगा काम करा, इससे बढ़िया और क्या होगा? इसका मतलब तो यो है अक मेरे घर के घणे अच्छे हैं, जो इतने बढ़िया बढ़िया संस्कार दे रखे हैं मेरे ते। हाँ, देख कितने बढ़िया संस्कार दे रखे हैं ना। सिंक भरा बेबे कासणां का, वो मांज ले तू। अच्छा। तू टेंशन ना ले, ईब धोए मैंने बर्तन और कपड़े भी धो दूंगी, टेंशन ना ले। हाँ कि ना समझ, तुम बैठ के आराम करो, जाओ। अरे मैं ना, माँ तो ना न्यू ही कहंदी रहे, माँ की ना बात पे ना इतनी गौर ना करे कर, ठीक सै? हाँ, ना छोड़े ना माँ ने। माँ के आगे तो सपोर्ट में थोड़ा सा, और हमने माँ की सपोर्ट में बोलना पड़े सै, हम भी मजबूर सां। ठीक सै, समझ गई मैं, मैं कर लूँ काम, जाओ बैठ जाओ तुम, जाओ। ठीक सै। ठीक सै। ए बेबे, आजा। जब तू ना हो ना, म्हारा कुछ नहीं होना, सच में। कति जी लिकड़न हो रहा है बेबे गर्मी में। पर ना, सीळा हो रहा कसुता कमरा, जी सा लग गया, कति भीतर बड़ते जी में जी आ। और के? और देख, सही पटाई में आ गई है ना, इसने बस नुए पटाए जावां, राजी, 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 राजी। एक बात तो है, देवर ने बहू तो सही लिया आया, अपना ना काबू की सै वा, ना तो दबड़ दबड़ काम का लागे रहा करते सुबह ते लेकर शाम तक। और बेबे, गधे की ढाल लागे रहा करते, रात पल्ले किम्मे नहीं। और के, अरे ये तो बताऊं, कुछ भी काम ना करना पड़ता, नून तै नून बर्तन भी ना धरना पड़ता अपन तो। कति जी से आ रहे, सच्ची में लगता सो जाऊंगी। और सोवाएंगे और करांगे के, म्हारा काम ए कोन्या। और अगली ने कह तो दी, थम आराम करो, मैं अपने आप काम कर लूंगी, थम काम की टेंशन ही मत लियो। एक काम और बताऊं, माँ का ध्यान रखा कर। अच्छी बात कर रही है, माँ बोलेगी तो अपने तो जवाब कोनी के? अपने बाप ने भोभा भर रखा धन दे दे के, क्यां तै बोल जाएगी म्हारे आगे वा। या बात तो सही कही है। और के, ना बोलण दूं, तू चिंता ना करे। और तू रही मेरे गैल्या, जबकि मैं भी किमे कहूंगी तो तू के बोलै ना की मेरे गैल्या। एक बात तो है, एक घर में दोनों बाहण आ जाए ना, तो बहुत बढ़िया बात हो जाए। और के, सपोर्ट में घणा का बेबे, घणी टेंशन दूर हो जा है। और सही हो गया काम है ना, काम हो जाएगा। और सुन, इब इन्होंने जब यह काम कर लेगी ना, नू दिख जाएगा अपना काम हो गया सारा। फिर इसने नू कह देंगे, "चाय बना लिया।" चाय बना लिया। हाँ, नू कहांगे, "चाय बना लिया तू, और आप तीनों जनी बाहर बैठ के पीवां नहीं के, फिर आप पाँच के बना लूंगी।" ठीक सै। हाँ। और फिर सांझी सी नू कह दिए, तू नू कह दिए, "मेरा सिर दुखा है," मैं नू कह दूँ, "मेरा पेट दुखा है, तू बना ले," और आप बना लेगी खाना वाना भी। ठीक है, आपां आराम तै पीवांगे और आराम तै सोवांगे। और? ठीक सै। ला, इन्हें थोड़ा तेज कर ले ने। मेरा बस की कोनी, कर ले, मैं तो सोऊं सी। उफ। ओए रे, ओए बुढ़ापा बैरी भाई। देख, तीन तीन छोरे जामे, तीन तीन बहू आ री। के बात? इब क्यां तै रोवे है? अपने कर्मां नै रोऊं हूँ। हैं? नू बता, तू खाली हाथ लांदी आगी और तन्नै शर्म आणी चाहिए। खेत में तै आया हूँ, क्यों चाय पाणी कोनी लिया रे? क्यों? चाय पीण के काम करे हैं थमने? और क्या करवाओगी मेरे पे? सारा खेत मैं कर आया, इब आंधा घास ले आया, लाइट सै, इब काट दूंगा। मेरे पे शान ना करे, अपने पैरां पे कुहाड़ी थमने खुद मारी है। मन्नै कुहाड़ी मारी है? क्या कर दिया इसा मन्नै? या छोटनी बहू ल्या के बैठा दी, बेदर मोटा दिमाग की या, किमे काम ना करे। स्याणी, काम तो सारा करे है या, फिर इसा काम तो दिखा कोनी। थम घर में ना रहते, मैं रहूं हूँ, समझ गए? ये दोनों बहू है ना, ये सारा काम करे हैं और मम्मी जी, मम्मी जी करती रहे बेचारी। ये स्याणी है, या थोड़ी भोली है और उसका तुम फायदा ठा रहे हो। क्यों, या गरीब घर की है? जो थारी पसंद है ना, वा ए थम अच्छी बताओगे। क्यों, थारा दोस्त की छोरी है वा। तो ये तेरी भाण नै करवा रिश्ता, तो तन्नै अच्छा लगेगा। तो के कमी है, बता दो ना, के कमी है? घर परिवार कितना बढ़िया, संस्कारी बहू है। अरे कह तो दी, भोली है या, स्याणी कोनी इतनी, ना थमनै पाग बांध के मार दिया तीनवां नै। थम यो ए करवाना चाहो के? या ए कमी रह गई थी के एक? ठीक सै। अपने में कमी कोई बतावे कोनी। ये जोड़े हाथ, तू जा, माथा ना मार मेरे गेली। मैं तो जाऊंगी, मैं क्यों दिमाग खराब करूंगी थारे गैल? गैल लगा दे ये। मेरे तै कोनी लागे, अपनी लाडली बहू नै बुलाओ और उसतै काम करवाओ, बात खत्म। गैल कोनी लागे? मेरे तै किमे काम कोनी होवे। दूध बहुत पी ले तू। पीऊंगी मैं तो नुए, सारी उम्र थारे धंधा करया है, पीऊं भी ना की दूध। अरे म्हारा क्यों करया है? अपना फर्ज पूरा करया है बाळकां का। मन्नै कह बेरा थारा वो करया है। ठीक सै भाई, जा, मन्नै तो काट के आणा पड़ेगा यो। सानी काट आया, दूध काट ले आया। फेर इब के करूं मैं? आरती तारूं के? बताऊं हूँ, घर बताऊं भी नहीं काम किमे। ना, मेरे से बताने की जरूरत ना है। अरे ठीक सै, कोन्या बताऊं मैं तन्नै। हाँ तो मत बताओ ना, पूछे कौन है? और तू जाओ सत्संग में, और सारी रामकली आंदी बेरा बता करे, मैं तो कोनी देती किमे। सत्संग में भजन करूं बैठ के नै। अरे रहण दे, मन्नै बेरा किसे भजन सै, उड़ै चुगली चाटे हैं। ले बेटा। ना, ये लखण है के चाह पकड़ान के? नू कौन पकड़ाया करे? तेरी माँ ने इसे भी लखण ना दिए। तो इसमें क्या कमी है माँ? चाय मिलगी बढ़िया। अरे, म्हारे घर में ट्रे भी है। तो इसमें के कमी है माँ? ट्रे जूठी हो और धोणी पड़े, के फायदा? और कोई बाहर का आ रहा हो तो देंदे सुथरी भी लागे ट्रे में। तम हो, तमने तो भी दे सका बिना ट्रे के चाय। देख लिया आपकी संस्कारी बहू। अरे तो के बात होगी, बटेऊ कोनी आपां, घर के आदमी हाँ, चा पकड़ा दिया करे। तो नू कोनी पकड़ाया करे श्याणा। तन्नै कोनी बेरा, तू फीकी पियो, मैं मीठी पीऊं सूं, या मीठी चा थी। हाँ माँ, मैं भूल जाऊं कि मीठी कौन सी चाय, फीकी कौन सी है, इन्नू याद तो रह जाए। आज इसके याद आई आके ने। जिसमें नू कांटा लग गया ना, वा चीज ना तो खाण की ना पीण की। तो बाबू ने तो चाय पी ली, तमने पी ली। ए बेटा, या नहीं माथा मारेगी, जा कर ले काम तेरा। बाबू, मन्नै तो मेरा काम कर ही लिया बांडा का। ना, यो किसी और का घर है के, जो बांडा काम करण लाग रही है तू? अरे आराम तै बोल ले, क्यों तो ठाओ सारे घर में। मेरा दिमाग खराब करी रखे है या। माँ, छोटी सी बात को क्यों बवंडर बनाने लग रही हो? इसी तो किमे बात भी ना है। तेरी एक कमी कोनी, 100 कमी है। थमने नू बेरा है, जब मैं किते बाहर जाऊं इन्हें लेकर ने, तो लुगाई के के कह हैं, ये दोनों बहू तो इतनी बढ़िया लागे हैं, और या किसी ए कोनी लागती ने, बेइज्जती करवा दे मेरी, हर किते वो भी। क्यों माँ, मेरे में क्या कमी है? ओढ़न पहरन का लखण सै के, शकल सूरत नै छोड़, वा तो तेरी सै बेकार। ए बेटा, 100 बातां की एक बात है, या तन्नै देख के राजी कोनी घर में। हाँ बाबू। सारा बेरा मन्नै। माँ नै दोनों जीजियां ले जाए, मन्नै किते भी ना लेके जाती। इतनी जबान ना लगावे चर चर, कम बोल्या कर। कि काम तो बता इनका तो किमे मान सम्मान कर ले। ये लेके आए थे तन्ने, our new कहे मेरे तै संस्कारी सै या, के आग संस्कारी है। तो क्या तो कोनी के संस्कारी, उघाड़ी हांडे के या। एक तो उल्टा ना बोल्या करो। उल्टा ना बोल्या कर, पूरे कपड़े पहन। उस तै समझा नहीं सको, थारी बात मानने है वा। तो के समझाऊं उसती? के समझाऊं, शामी क्यूकर बोले है फिर? रहण दे, तू कम बोल रहा है। मैं उसकी सासू हूँ। तो मैं वा मेरी सासू कोनी। और मैं तेरा लोग सूं। शर्म करा मेरी। लोग की जगह रहो फिर। हाँ। लुगाइयां के बीच में ना बोल्या करो। तो तू भी पीछे ना पड़्या कर इसके। मेरी बहू है, मैं तो कहूंगी, जित कमी लागेगी बोलूंगी। स्याणी तू समझती क्यां तै कोनी, या तेरी बेटी सै, अर बेटी बना के रखेगी ना, तो तेरी पूरी इज्जत करेगी या। दाऊ, बेटी बना के राखूं, पर इसके काम ना है इसे। तू भेदभाव करे है, ठीक सै? मेरे तै, मैं न्यू कहूँ, भाषण ना दिया करो, चाय पी ल्यो और अपने चालते पी ली मन्नै चाय, चाय पी ना ले। पियो, ना पियो, मन्ने के डिठोरा दिखाओ, जाओ। हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सै। प्यारी बहू के बारे में किमे कह दिया ना, तो लग गए पतंगे। प्रीति, न्यू क्यां तै बैठी है? कुछ ना। क्या हो गया, बताओगी भी? कुछ ना होया बेबे। ए, तू म्हारी छोटी भाण सै, म्हारे तै ना बताओगी तो फिर किस तै बतावेगी? किसी तै ना बताऊँ मैं कुछ, मन्ने बात ना करनी किसी तै। नाराज हो रही म्हारे तै, हैं? मैं तो ना हूँ नाराज। आज बेरा है के होया, माँ ने मेरी निरी बेइज्जती करी। न्यू बोली, तन्ने ओढ़न पहरण का ना बेरा। न्यू बता जी, मेरे में कोई कमी है के? तेरे में तो कोई कमी कोन्या, पर तन्ने एक बात बताऊं, छोटी भाण समझ के बताऊं हूँ। बताऊं, शुरू शुरू में जब हम आए थे ना इस घर में बहू बनकर, तो हम है ना जींस टॉप पहरया करते और माँ ने हम बहुत सुथरे लाग्या करते, खूब बाहर हंडा के लेके आया करती हमने, है ना जीजी? हैं? और देख ले, आज भी हमें ना लेके जा बाहर ना, तन्ने ना लेके जाती, क्योंकि तू इस तरियां रहवे है ना, बढ़िया तरियां जींस टॉप पहर। और बढ़िया बढ़िया कपड़े पहर, अगर सूट भी पहरे ना तो सोहने सोहने पहर। देख चुन्नी तेरी किसी है और सूट तेरा किसा तो है। जीजी, घर ने तो रहवां, बाहर थोड़ी जावां, घर ने तो भी जी ना करता। न्यू बता, घर में तो हम भी रहवां हाँ, और देख किस तरह रहन लाग रहे हैं। तो जीजी, तुम काम ना करती, काम सारा मैं करूँ हूँ। पर देख, सलाह दूँ, माँ ने राजी रख तो, और माँ राजी भी हो जाएगी। तो बढ़िया कपड़े पहर, जींस टॉप। जींस टॉप फिर रहने पड़ेंगे, जींस टॉप तो। ए, जींस टॉप की क्यों चिंता कर रही है तू? वे तो तन्ने मैं दे दूंगी, तू बस पहर लिए। ठीक है जीजी, फिर तो इबे जींस टॉप पहर लूँ मैं, माँ कती राजी हो जाएगी। हाँ, और की। और माँ मानी, वो भी बढ़िया तरियां रहेगा, ना तो सुगली रहा करे ना औरत, तलाक भी दे दिया करे। सच्ची में तलाक दे दिया करे? सच्ची में। हाँ। ठीक है जीजी, तू कहे तो। चल, अपनी जींस टॉप दे दे, मैं पहन लूँ, मैं तैयार हो लूँ सोहनी सी। पाणी न भर दी मोटर ना, अगली बंद तो कर दे है, नलका न बंद कोनी करे। जब तो या मोटर कुया कुया करंट मारण लागी, कुया में किसा ना हो, इसका मोटर का चिपी पावा। लखण क्या है, कसा है कोनी। श्याणा, की करो हो? मोटर का हाथ लगाऊं हूँ, चिपूंगा, मर जाऊंगा, तेरा पंडा छूट जाएगा। तू न्यू थोड़ी करंट लागेगा, पहले तार लगाने पड़ेंगे, फिर हाथ लगाइयो। सही कहण लाग रही है, न्यू कुकर करंट लागा। देख, उरै तो बटन बंद कर दे है, इस वाल ने जब न्यू घुमा दे, तो तेरा किमे बिगड़ा है? मन्ने तो घुमाई थी यार, ये किसने घुमाई है? आपने घुमाई हो क्या, पूरे बैठे हो? मन्ने घुमाई है। ये भी न्यू वाल मान ले तन्ने खुला छोड़ दिया था, तड़के पाणी आओगा सवेरे पहली, चल लगा, सारी मोटर आली हो जाएगी, करंट मारेगी कि नहीं? माँ तो उसके नीचे एक टप सा लगाया करो, टप कित गया फिर? अरे टप का आग लगा दे, मैं जो सवाल जवाब करूँ वो गलत करूँ सही करूँ, अमन फूल की बहू करंट लाग गई, मरी थी ना बेरा हो तो। अरे या मोटर इसी है, जै एक बार पकड़ ली ना, छोड़ा कोनी, आदमी ने मारी पंडा छोड़ा। एक काम करां, आप मोटर पाणी कोनी भरां, नलका लगवा ल्यां, नलका सही है। तू तो नलका लगवा लेगी, ऊपर पाणी कुकर चढ़ाओगी, न्यू तो बता दे। कर देंगे आपां। और मैं एक काम कहूँ थी श्याणा आपने, भाभी और न्यू कहती कि तू सिंगर डोर के रहा कर, सोहनी लागेगी, सुथरी ढाल सिंगर के रहा कर। इब न्यू बताओ, मैं तैयार होकर रहने लग जाऊँ? तो सही है, तो कहण लाग रही है, इसमें गलत के है? और वे के न्यारी कहूंगी, मैं भी तो कह कह के छिक लिया। इब्बे पहले तू इस हिसाब ते रहण लागी, जण तो अपने ब्याह ने कई साल हो गए। और ऊं भी जै तू इस उम्र में पहरे ओढ़े नहीं गी, सुथरी ढाल तै खाओ पीवे नहीं गी, अच्छी बणठण की ना रहोगी, तो के बुढ़ापा में रहोगी? मतलब आपने मेरे तो परमिशन दे दी है, अब मैं सिंगर के रहूँ। ये भी सा काम होगा, पूरे गांव में सिर्फ मैं ही सिंगर होंगी, सारे मेरे काम देखेंगे और माँ भी राजी हो जाएगी। माँ खातर मैं कुछ भी कर सकूँ। सच्ची में? हाँ, नरी सिंगर, नरी तैयार होंगे और माँ ने कती मैं अच्छी लागूंगी, भाभी और इतनी अच्छी ना लागे। ये तो सिर्फ माँ ने वे भी अच्छी लागे, मैं अच्छी ना लागती। तो क्यों ना लागदी? कदे पहर ओढ़ गी, सुथरी ढाल रवे कोनी। देखिए, गाल में सारी बहू कितनी नए नए सूट पहर के घूमे हैं। ठीक है, तो मैं तैयार होके आऊँ हूँ, जाऊँ मैं तो। इसी तावली के, एक बार कह दिए इतना असर होगा। और मैं कितने दिन तक होना रहा, मेरे लिए तो अगली सुन दिए ना। जीजी, ए जीजी। ही। भूंडी लागू हूँ कि न्यू देखो। ना। भूंडी नहीं बावली, बहुत सुथरी। सच्ची में? और, खावा और। दीदी, मेरी कसम। तेरी कसम बेबे। पक्का? पक्का। हांडी लग गए। मैं तो न्यू कहूँ बेबे, आज तन्ने माँ देखेगी ना, जब घणी राजी हो जाएगी। सच्ची? और? फिर तो बढ़िया है। कर तू, ये कपड़े तो पहर लिए और सोहनी कसूती लागे है। इब तो नलका पे तै पाणी ल्या। नलका पे तै पाणी क्यूकर ल्याऊं मैं? ये पहर के मेरे पे चाल्या ना जा रहा। पागल भूंडी, तू रह्या ना करती, सूट सलवार में रह्या करती। ए देख, तन्ने देखेंगे बाहर ने सारे, तो लुगाई न्यू कहेंगी, "ए, देख फलाणा की बहू किसी सोहनी लागे सै।" अर माँ ते भी तो वे बतावेंगी। तो मैं पाणी लेने जाऊं? ल्या। ठीक, जाऊं मैं। किधर है मटका? मटका भीतर है। ये भीतर तो लेके आऊं के? ल्या। ये बाप का मजा तो सही। आज बढ़िया तरियां पाणी भराएगी माँ इसका। और बढ़िया तरियां ओढ़ना पहनना सिखावेगी। आज आपां चाहवां थे ना, वही होण लग रहा है। वाट लागेगी बढ़िया आली। भोली ए रहेगी कती ए कितनी बेचारी। भोली है। चल कोई ना। चल, आपां एक काम करां, हाँ। चल, चूड़ी कोनी आ रही उसको बढ़िया, चूड़ा आ रहा, वो खरीद के ल्यावां, हाँ। चल, चल। इस तार ने भी खा लिए, रोज आ ल्या रहा है। आगी के? कोनी आई इब्बे। यो कोनी, वो ऊपर आला तार है। दे। मन्ने कोनी बेरा, चुंदा लाग गया मेरे तो। हैं? के देखण लाग रहे हो? इसे ठीक करो ना। देखूं क्यों हूँ? या बहू प्रीति तो नहीं है? या म्हारी बहू प्रीति ए सै। तो या पहर के रही है अर घड़ा सारा हालदा हो इसका। देख लो, थम कहो थे ना कि मेरी बहू है ना संस्कारी है, 36 के 36 गुण है इसमें तो। रहण दे, संस्कार तो सही, फिर मेरे की बात पल्ले कोनी पड़दी। या पाणी लेण गई क्यां तै, जब अपने समरसीबल रह्या। बेरा इसने तो कती निहाल कर दिए। आए, ए सुणे कोनी के तन्ने? अच्छी बात करिए, मैं बोझ लग गई तो। बोझ लागे था तन्ने, बोझ लागे था ने। और यो के पहनावा तेरा? पर तू भी रुक जा, गल में लागी। क्यों रुक जाऊं? तो घर ने कह लेंदी। म्हारी इज्जत की मिट्टी पलीत कर दी इसने, और मैं रुक जाऊं? 2 घंटे में बंटे पर खिलाई और आंदे ही फोड़ दिया, पागल हो रही। घणी बोले है, हैं? तो तू क्या कर रही है गाल में? अरे या के करे है? तो वो बात ठा के रखे। गाम राम के कहोगा? के या कहेगा? संस्कारी बहू है। तो के हो रहा माँ? सही तो है। म्हारे घर में किसे ना पहरे ये कपड़े, जो तू पहर के चालण लाग रही पूरा गांव में। बेटा, तमाशा दिखावे। तो बाबू, मेरे तो जीजी ने कही थी, तू जींस टॉप पहर ले। फिर उनकी कहे पे चालेगी तू, हैं? बड्डे मर गए इस घर में। स्याणी। तू क्या कर दी माँ की, तेरी बड़ी बेबिया की बात मान्या कर तू। बोलो नहीं गई अब। शर्म पानी करो। सिर पर तो जा लिया है, इब बर्दाश्त नहीं करूंगी मैं। तो देख तो ले पीछे मुड़ के, गाम राम देखा सारा। गाम राम तो देखेगा, इसे सांगे इसा बना रख्या है। म्हारे गांव में इसे कपड़े कोई ना पहरे, ना छोरी और ना बहू। अरे मानू हूँ, गलती हो जाए रे बालक तै, किम कवत घरा जाए कह ले, अर गाल में तमाशा दिखाना जरूरी है तने? तमाशा तो इसने बना रख्या है, म्हारी इज्जत की कती धज्जियां उड़ा के रख दी इसने। मन्ने बेरा पट गया, सारे काम वो बहू करवाओ है, आज उनसे जाके बात करनी पड़ेगी। आगे न हो ले। उनके गैल तुलना ना करया करो, उनने किमे कोनी कही। तू आगे न हो ले। मैं कोनी आऊं, जाओ। पड़ी राड़। गंदे आदमी मेरे ऊपर हाथ ठावे हैं, और इस बहू के कारण। आऊं मैं कोनी, घेर में जाऊंगी अब तो। जाना पड़ेगा, या बहू मेरे घर में और कलेश करवाओगी। हाँ माँ, आ जावेंगे वे। हाँ, फिर आ तो लेण दे माँ घरा, जब तो आवांगे। इब एक दो दिन आराम करेंगे, फिर देखांगे, फिर आवांगे आराम ते घर ने। हाँ, दोनों ए जने आवांगे, क्यों चिंता ले रही सै? आ गए माँ, ठीक सै, मैं फिर करूँ सूं। किस तै बतलाओ थी? मेरी माँ का फोन आ रहा सै। मैं तो डर गया था, मैं बेरा कोनी किस तै बात करने लगी। दिमाग में खराबी सै के, इतना ही भरोसा कोनी के थमने? भरोसा तो सै। अच्छा, मैं नू कहूँ थी। अरे यो के था? अरे मैंने इस तै मना करी थी, अक तू मत पहरया कर इसे लत्ते, मत पहरया कर, पर मानती तो कोन्या मेरी। और ऊपर तो नू और कहवै, इबे तो मेरी जवानी के दिन सै, और के मैं बुढ़ापे में पहरूंगी? मेरे घर के नू कहा करते, अपने सासरे में पहरिए ये सब कुछ, तो नू लिया आड़े पहरूंगी, भी आड़े तै खिंच जाऊंगी मैं। करड़े काम हो गए भाई, बागडोर किमे ढीली हो रही है। कुलदीप के करे फिर? वो किमे ना कहता। और माँ बाबू? माँ बाबू भी किमे ना कहते। तानिया। आए बढ़िया। हाँ बाबू। के करवा के मानेगी? मन्ने के कर दिया? क्या हो गया? अरे तू घणी मेर ना ले इसकी, के कर दिया? भाज के आगे आया है। हाँ तो किमे बता भी दे बाबू, के बात होगी? पूछूं सूं। नुए सिलने हो रहे हैं ये तो। आड़े भी आई के तू? हाँ, वा छोटी बहू किमे भी करे है, इन बहुआं ने कहण लाग जा है, ये सिखावे है। माँ सही कहवै सै, बाबू देखे उसका पहनावा, अरे कितनी बेइज्जती करवाओगे? अरे बेइज्जती मैं ना करवांदा, बेइज्जती तो या खड़ी, अरे वा भीतर ही बड़ली बहू, ये करवावे है। बाबू, इस तै किमे नहीं कहेगा? हाँ बेटा, इनने तो छोटी बहू दिखे है और कोई ना दिखता। तो मन्ने एक बात बता दो, थम ही सारे गैल क्यों पड़ लिए उसके? ले, गैल भी हमें पड़ रहा, हाँ। पूरा गांव में रुक्का पाट गया इब, कि इनकी छोटी बहू किसी आ रही है। रुक्का थारा ही पाट रहा है, अब बहू ने कौन टिकण दे? माँ। बेटा, उस बहू के मारे ना मैंने थप्पड़ मारा है, जिस आदमी ने मेरे तै आज तक ऊंची आवाज में बात नहीं करे थे, आज थप्पड़ मारा। बाबू, इसा के प्या दिया उसने तेरे तै? भाई, किम्मे कोनी प्याया, मैं बात करूँ सूं हक की, संस्कार की, ठीक सै? यो संस्कार सै, गली में माँ के थप्पड़ मारया, संस्कार था यो? और इसने मारे बहू के, बुझना है। हाँ, तो मेरा इतना भी हक कोनी। हाँ, तो उल्टे काम करेगी, मारे नहीं की के? बवंडरबाज है। बवंडरबाज क्या है? एक बात बताओ, हमने कै साल हो गया इस घर में आए, आज तक हम इसे लत्ते पहरे देखे हैं? ए, तू तो रहण दे, सूधी छिपकली, सारा बेरा मन्ने तेरा। इनका घूंघट उतरा देखा है? घूंघट उतरा देखा। और वो देख कितना जुलूस काढ़्या गली का पूरा गाम में न्यू चाल का ये सिर पर चुन्नी भी कोन थी उसके। कहो भी ना ही पूछता है। कभी उघाड़ी हो रही है वा। थारा क्या पर्दे पड़ रहे हैं? थमने नहीं बेरा घर में क्या होने लग रहा है? ना बाबू, हमने तो क्याहें का ना बेरा। और जै इतनी दिक्कत सै ना मेरे तै, तो ये बाहर रहे हैं ये छुट्टी, मैं तो इनके गैल ही चली जाऊंगी। ना बेटी, तू क्यों जाओगी? वा कुलक्षणी जाओगी। और जै किसी ने उसके गैल जाना है ना, तो जा सके है, खुला दरवाजा है। हम तो है ना, पहले गए जिद भी यो ए कलेश छोड़ के गए थे, आए तो वो ही पाया। अरे 18 दिन हो गए, 18 दिन में घर ना बड़े सां, नींद आंखां में सै, सोवां, लेकिन के सोण तो दे कोनी। इसमें कोई चैन की सांस ना ले सके। स्याणी, कोई इतिहास खोल के देख ले, सबका हाथ क्यां म्ह है लुगाई का नाश करवाण में। इस घर का अंत होगा और तू करवाओगी। ओ थम करवाण लाग रहे हो थम, कद समझ में आओगी थारे? माँ बस ने, आ जाओ, चलो थम भीतर, चा पाणी कर दे भाई आराम, तू जा। आ जाओ। आ जा माँ, क्यों इनका तो रोज का काम सै, चल आ जा। हाँ, मेरा काम रोज का है, ले जा भीतर, दाव लफस लगा दे इनका, इस बहू ने कटवा दे करते हैं। हे राम, बचा ले मन्ने, आगे ते इसी गलती ना करूँ कदी भी। बस आखिरी और पहली आए मेरी गलती। मर गया रे मेरे ससुरे, गर्मी, गर्मी की तो जमा आग पड़ा है। इतनी भीड़, पहली बार भीड़ देखी इतनी, कम से कम मेरे तै आगे 50-60 आदमी खड़े होंगे। पसीना देख, सारे सच को जतड़ा थी पसीना गया है। अरे सुना, बिल कोए भरो, एसी में कोए सो, खर्चा किस्से का लागा है? करड़ा काम हुआ घर में, जीना दूभर हो रहा। मैं पागल सूं के, इतनी देर होगी बोलदी आणी, क्यां खातर गुमड़ा सा मुंह बनाई बैठी है? अरे किमे हो भी गया होगा, बोल लेगी। सारे मारण माजे मन्ने, मन्ने जान तै मारेंगे ये घर के सारे, डर लागे मन्ने। इसका ना, अरे कुण मारा है तन्ने जान तै? माँ, बाबू और थारा भाई और वे दीदी और जान तै मारेंगे मन्ने आज। ए, मैं ना रहूँ इस ढूंढ में। क्यां तै मारेंगे? क्या हो गया ऐसा? मैंने आप तै पूछी थी ना कि मैं सोहनी सी तैयार हो लूँ, सिंगर लूँ, पूछी थी ना। भाभी ने मेरे तै कही थी कि ना तू सुथरी सी तैयार हो लिए, जमा सोहनी लगेगी। और माँ ने भी कही थी कि तू तैयार होगी जब मैं तेरा बाजार में लेके चलूंगी, मैं तैयार भी हो ली। और सारे सारे मारण माजे हैं, बस मेरे पे एक यही गलती होगी, अब मैं पानी लेने चली गई। हाँ? माँ ने ना मेरे रास्ते में इतना भुंडा सांग काढ़ा है, पूछो मत ना, थप्पड़ मारे, मेरा मटका फोड़ दिया, बहुत दुखी होगी मैं तो। जी, या तो गलत बात है ना, पहरण ओढ़ण पे मारे हैं तो तेरा। और न्यू भी ना आएगी, मैं थारे पूछी ना, परमिशन ली थी पहले, अगर मैं पहन लूं कि ना पहरूं। और जींस तो थी, और जींस ही पूछी थी मैंने तो। के जींस पहन ली तने? हाँ। अरे मेरी बड माँ, फाड़े तो होने ही थे। तो मैंने जींस की थोड़ी न कही थी, मैंने तो तन्ने मेरे तै पूछी थी, मैं सुथरी सी तैयार हो लूं के। तो जब मैं तो सुथरी तैयार हुई थी, सारे गांव वाले न्यू कह दे, इतनी सुथरी बहू किसे की ना देखी मैंने। और देख, कहेंगे गांव वाले तो। ये मेरे मारण लाग रहे हैं, के करूं मैं, मेरे तो समझ ही ना। और ना मारेंगे तो और करेंगे के यार, गांव वाले तो कहेंगे, इस गांव की छोरी थोड़ी है, तू बहू सै, जींस पहर के गाल में जाओगी के? तो श्याणा, मेरा थोड़ी आइडिया तो यो, जीजी हर का आइडिया था, उनने कही थी थारी भाभी ने, अक तू नू नू पहर ले, उनने कपड़े दिए थे मेरे। अरे तो कपड़े तेरे में खुद में दिमाग कोनी के? वे तो चाहवै न्यू सारे काम उल्टे सीधे बने, वे तो चाहवै न्यू किस बड़े इसका लठ लग गए। तो फिर मेरे तो जींस भी ना थी, आपकी भाभी ने लाके दिए थे कि बोली बहुत सुथरी लागेगी, और सच्ची में शाना सुथरी तो बहुत लागू थी मैं। लागी सुथरी, गिरगी न सबकी नजरां में तै। अरे करवा दी होगी मेरी बेइज्जती, तन्ने नू बेरा गाम आले के कहवें, फलाने की बहू तो जींस पहरी हांडे है। तो शाना मेरी के गलती है इसमें, मैंने थोड़ी ना कुछ करा है, मैं तो सूट ही पहरा करती, फिर सूटा खातर भी नाट गे के सूट मत पहरा कर, माँ भी नू कह दी, अक तू सोहनी लगेगी पहर लिए। लाग गई सोहनी, करवा दिए इज्जत के धेले, बंधवा दिए मुच्छां के बाट्टे। किसका फोन? हाँ, हाँ पापा, घर नै हूँ, आऊँ हूँ। ले पापा फोन आ गया, मैं प्लाट ते जाग्या हूँ, इतना उरे यार किसे ने बोल। मन्ने मारेंगे, मैं तो गेल चालूंगी तेरे। बावली हो रही के, उड़े पहले ही छो मारा पापा, उरे रे मैं यो आया 5 मिनट में। मैं क्या करूँगी रे? मैं एक दूंगा कान के नीचे। भतेरी हो ली, आज तोड़ कर ही दूंगा। के गाड़ी यार और के पार। यो रोज का साग मेरे कोन देख्या जा। घर में कलेश, लड़ाई, ना खाण दे ना पीण दे। हाँ बाबू, के कहो थे? मैं तो सोऊंगा, नींद चढ़ रही थी रात की भी। अरे सो लिए, सारी उम्र सोओगा, लेकिन जो घर में नाश हो जाएगा, फिर टिक जाओगे? बाबू, क्या छो मारे हो, के बात होगी? और तू सुन्ना क्यों बैठा है भाई? तो किम बात भी बाबू बताओ भी के? के बात है? तू घर में कोन रहंदा? हैं? तो क्यां खातर बुलाया, नू तो बता दे बाबू इबे। भाई, मन्ने नू बुलाया है, तेरी बहू ने समझा लिए। अरे बहू ने समझा ली, उसने के समझाना, ठीक से बात। वो सिंटू से कोनी, क्या कहूँ उसती मैं? या बोड़िया होगी, लेकिन क्या कर सकता? तेरी बहू और सिंटू की बहू इसका पीछा लागी रहा प्रीति का। और तेरे तो ब्याही आ री है, तू तो मेर ले ले इसकी। बाबू, मेरी के गलती है? नूना पड़ूं तो कुआ, नूना पड़ूं तो झेरा, ना माँ की कह सकदा, ना भाभी की कह सकदा, और ना तेरे बालकां की कह सकदा। अरे बाबू, मैं किस मुंह तै बोलूं? थमने मेरे तै इसे संस्कार ना दिए कि जड़े बड्डे बैठे हों उनके सामने उल्टा मुड़ के जवाब देऊं। तो बेटा, मैं तेरे तै संस्कार ये भी कोन दिए, जड़े हक की लड़ाई हो, उड़े नहीं बोले। करड़े काम हो गए भाई, म्हारे समझ में कोनी आ रही, कौन के बोलण लग रहा है, कड़े के होण लग रहा है। बेटा, तन्ने सारा बेरा है, लेकिन दीवे तले अंधेरा हो रहा है, तू समझना कोन चाहता। अरे भाई, मैं बताऊं, उसकी किम्मे गलती कोन, तेरी बोड़िया की, तेरे बालकां की। उस तो वे कपड़े पहरण की और उल्टी सीधा ज्ञान बांटण की, या सारी शिक्षा मेरी भाभी देवां। हाँ, यही मैं कहना चाहूँ, वा सिंटू वाली बहू और तेरली बहू, ये सिखावें सारे उल्टे काम उसने। मैं ना कहंदा तो के है, मैं चुपचाला बैठा हूँ तो के है, मन्ने सारी बातां का बेरा है भाई। फौजण तो कर सके है, मानू मैं, लेकिन वा तो कोनी कर सके यार। अच्छा, तू धोरे ना रहो तो तने बेरा है कोनी सारी बातां, के हो रहा के नहीं। ठीक से, मैं तो नू सोचूं अपना टेम काटां भाई, बोल बाले रह गई, कोई कोई दिन लिकड़ा है टपा ला अपने, लेकिन आखिरी ने देख लिए कति पानी उरा लगा रहा है और हमने बोलना पड़ेगा। मैं नू सोचूं था बाबू थमे संभाल लो रे। अरे मेरी कोन मानती वा तेरी माँ, वा करी सारा नाश है। भला एक ने नू ले रही है और एक धक्के मारे है, समझा? धक्के तो कोई किसे को नहीं मारता बाबू। मारता क्यां तै कोनी, उसका घर का ब्यूत कोनी, अर वे दो ठाडे घर की हैं, धोखा कर रखा है सारा। अगली बोले तो मरगी, ना बोले तो मरगी। बाबू, रोला वाले काम करवाओ नहीं दोनों भाइयां के। रोला वाली कौन सी बात होगी भाई, दोनों की दोनों एक दांत ते तोड़ी होड़ी रोटी खाओ हैं। अगली वा एकली रहगी, उसका गेल हर एक चीज में भेदभाव होण लाग रहा है। क्यां तै भेदभाव कर दिया भाई, और किसने कर दिया? थमने कर दिया, कसर कड़े छोड़ दी। मैं ना बोलूं तो माँ ठीक से, ना बोले, ना बोले, उरे ती ये दिन आ गए। क्यों, ब्याह में थारे कै-कै तोले टूम घली थी? 8-8 तोले घली थी, मेरे लिए 4 तोले घली, मैं जिब भी ना बोला, सारी चीजां सहन करके बैठा हूँ, छाती मुक्का मारे। वा गलती किसकी, हमारी से के? वा गलती इनकी से, समझ गया? तो मर्द क्या तरका है भाई? चौधरी तू बना रखा था बाबू ने। मैं क्यां का बना रखा था? सारी यो कर ले बेटा, यो कर ले। मैं तो पहले ही रोया करता बाबू तने, अपना खुद का कर लेगा तो चैन पाओगा। भरया बैठा से तू, है? हाँ, भरया बैठा हूँ भाई। घर दे दी, प्लाट दे दिया, दुकान दे दी, खेत दे दिया, और क्या न खाओगे? नू बता दे ना। किस्त दे दिए? किस्त दे दिए, किस्त दे दिए। अरे, इब्बे बांडे भी नहीं दे दिए। अरे रुक जाओ इबे। अरे मैं क्यां की दुकान में बैठूं भाई? अरे बाहर ना जाके कमावां, हाँ, समझ गया? तो मैं ठाली कोनी बैठा, डांगर ढोर का किमे तो करदा हूँगा। करदा होगा, बाहर ना लिकड़ के देख जिद बेरा पाटेगा। दिमाग खराब कर रखा है। असल में तो धोरे बैठण जोगे सोए कोनी। ओए, चुप हो जा। और राकेश, तू चुप हो जा। के चुप हो जा बाबू? अरे ना चुप हो। इसने चुप कोनी करता तू। डट जा। ले, एक तू ले ले, अरे एक तू ले ले, फोड़ दे एक दूसरे के। इससे अंदर पकड़ी में। इनने का ऊपर न मुंह हो रहा है। म्हारा क्या तो रहा है? मुंह हो रहा है। थारे जमा नू शर्म कोनी, मेरा बाप खड़ा तो रहा। तो बाबू, इब भी मेरी गलती थी के? तू खुद बता दे। मेरी बात सुन ले, ना तू बोलेगा, ना यो बोलेगा, जो मैं कहूंगा वो घर में होगा इब। ये नू चाहो मैं उरे तै लिकड़ जाऊं, लिकड़ जाऊंगा भाई। भाई मैं तो बोलता ए कोनी बाबू, देख ले के बोल रहा है यो। तो मेरी बात सुन ले, के तो अपनी बहन समझा ले, अर ना लेके अपना घातण न्यारा हो जा। ठीक सै? हो जावांगे। और चिंटू को फोन करूंगा शाम नै आज मैं, के चाहो वो जाके फौज में बैठ गया या छोड़ दी आड़े घोड़ी। बाबू, हम तो दोनों धणी बीर नू चाहवां कि सारी उम्र साझ में रहवां। तो ठीक सै, अगर यो घर बांध के रखणा है ना, तो मेरी बात सुन लो। अगर बाबू इस तै समझौता होंदा हो ना, घर बसदा हो, तो यो भी करके देख लेंगे। के दिक्कत सै? तुम यो काम करके देख लो, गाड़ी लाइन पै आ जाएगी। कित धर दी मन्नै, बता, आड़े तो धरी थी। मन्नै बेरा है आप ए हो। तो और किसकी हिम्मत सै? और तो किसी की हिम्मत कोन्या। के बात, जा रहे थे आप तो बाहर? बस हांड्या मैं, बाबू ने बुलाया था, बातचीत करके आए के। अच्छा। कई दिन में मिले हैं ना बाबू तै भी। बाबू तै भी कई दिन में मिले हैं। बाबू का एज हो गया होगा, मैं मिल आए। सही है फिर तो। फिर आराम तै फुर्सत में बैठांगे, अब बातचीत करांगे, के दिक्कत सै बता? ना ना, दिक्कत क्या होती कि मैं भी ना। बाकी एक बात बताऊं, तू भी यार सही रहा कर, छोटी की ढाल, जिस तरह होते जींस वूंस पहर के रहा है यार, बढ़िया लागे है यार। तन्नै फोटो कोनी भेजा था मेरे धोरै? हाँ। जींस में। हाँ। मैं कहूँ, गजब। अच्छा। और? मैं जींस पहरे पाछा सुथरी लागूंगी? अरे मैं कहूँ, तू तो किमी काट कर लागेगी। हैं? हैं के? फिर तो, फिर माँ छोह में आवेगी। अरे यार, माँ तै क्यों दिखाणा है, मेरे तै दिखा। बात तो सही कहा है। फिर? सुथरी लागूंगी मैं भी। लागेगी ना? जींस पहर के। कति अम्रपाली लागेगी। माँ छोह में आवेगी। अरे यार, जिद मैं कहण लाग रहा, अर वो भी छोटी कोनी पहरती, बता किसने के कही है? बात तो थम सही कहो हो, एक बार बह बह कर रह लिए सारे जने। एक बात बताऊं? छोटी कितनी सुथरी लागे थी ना जींस टॉप में, है ना? तो मैं मेरे मुंह तै तो कोनी कह सकता, लेकिन तेरे तै कह सकूं, तू गजब लागेगी। बताऊं? उस दिन हमने पर आई थी। थमने पर आई थी? और? पक्का? और? अरे यार, क्या बात है, मान के। या बात ही बाहर चाल के कहिए। हाँ, तो कह दूंगी, मेरा के लागे है, मैं कौन सी गलती में सूं? हाँ, माँ आगे कहनी है चाल के। हाँ, तो कह दूंगी, चल। चल। कित लेके जा रही वे? माँ, बाबू, माँ। हाँ। इब या बतावेगी? हाँ, के बतावेगी आई? बता, जो मेरे तै कमरे में बतावे थी वा बात। मन्ने के कही थी? मन्ने तो कुछ भी ना कही। के कहण लाग रही थी? जींस किसने पहराई थी? वा तो उसने खुद पहरी थी। कुलदीप। हाँ भाई। ले। अरे क्या धक्के मारे है? बाथरूम में था मैं तो। एक पूछवा, इसने कबूल कर लिया था भीतर, इब नाटै है। नू बता भाई, जींस किसने पहराई थी? बता, सच्ची सच बता यार, झूठ नहीं बोल देगी 1% भी। भारती जीजी ने, तान्या जीजी ने। बताइए। मन्ने कोना कही, यो भारती का सारा रच्या होड़ खेल सै। या झूठ बोलने लाग रही है, तू भी बेटा किसकी बात माने है? आज चुप रह, आज चुप रह, आज। सही कहे छोरा, आज जबान ना काट दिए। पहले तो एक एक दो दो आदमी बीच में बातचीत होया करती, आज मत सारा कुणबा खड़ा है, झूठ साच 1% नहीं चलेगी। बता, बता। भारती का करा धरा है यो सब क्यों? और ताऊ जी। बता। इनने भेजा था मेरे तै, अक तू गाम में जा, ढाबे तै पाणी लेके आइए, मैं तो नाट गई थी इनने। के कहण लग रही है? सही कहवे है या। घर की इज्जत, घर की इज्जत मिट्टी मिला दी। मन्ने अकेली ने ना करया यो सब किमे, इसमें भारती भी तो शामिल थी। उसने और बोल, कित सै वा? कित सै वा, क्यां बड़ रही, बुला ना। ये भाभी। कौन सा खेल खेल लो थे थम? भाभी, लिकड़ आओगी के? मैं तो थारी बड़ाई करती ना थकती। मेरी बहू इतनी बढ़िया है, हाँ, इतनी मेरी बात सुन, मेरी बात सुन, ये है चापलूस। तेरे आगे मम्मी मम्मी करी जा, बाबू बाबू करी जा, ठीक है? अरे इसके स्वाद ले हैं, या थोड़ी सी भोली रहेगी जिद। ये काम तो अच्छे कोन थारे। अरे माँ। हैं? क्यों हो गया माँ? माँ, मेरे दिमाग में तो सारी बात इसने गेरी थी, मेरे तो दिमाग में दूर दूर तक भी ना थी। ये जींस जांस पहराण वाली बात थी, उजागर हो गया, बताने की जरूरत कोनी। अरे माँ, सारा काम मैं ही करया करती, जितना भी काम होया करता घर का, बाहर का, जीजी और कुछ ना करया कर, जीजी और सिर्फ नहा धो के बैठ जाया। भारती नू कहा करती, इसका बढ़िया फायदा ठा, कुछ भी ना कहती, भोली सै, इस पे सारा काम करवाएंगे, और जा ते इस ते करवाया करते सारा काम। और या मन्ने भी ना करण दिया करती, और आप भी ना करया करती, एसी में सोवाया करती मन्ने। बस रहण दे, मैं कह इस चीज में, तू भी तो साथ दिया करती। तो फिर तन्ने कही थी मेरे तो, मैं कौन सी एकली थी? और ताऊ जी, माँ ने मेरे रास्ते में थप्पड़ भी मारे, जब पानी लेने जा रही थी मैं। इब तो जच गई होगी माँ, स्पीकर कोनी बोलता गुड्डा आला, तेरी बहू बोल रहा है। और गलती है ना माँ की भी कोनी, माँ की आंखां पे पट्टी बंध रही थी इनका प्यार की। और वो भी दो दो बहुआं की, ना कि एक की। हाँ बेटी, तमने शर्म आनी चाहिए। वो सिंटू बाहर कमावै है और तू घर में ये काम करेगी? वो तो उड़ै देश की रक्षा करे और तू घर के पाड़ तिवाड़े, शर्म आओ थोड़ी बहुत। बोल कुछ। मैं के बोलूं जीजी, मन्ने जो बतानी थी वो बता दी। आए बहू, थम दोनों ने मेरी नाड़ नीची करवा दी आज। बहुत गलत करया। माँ जितनी सूधी बन के दिखावा ना, उतनी सूधी कोनी। अर मोर ने देख के कोई कह दे अक सांप खांदा होगा? नीचे के देखा नहीं बे, बोल, के कहा करदी? ये बहू मेरी ल्यावड़ी है या तेरी ल्यावड़ी है? संस्कार किसके बढ़िया हैं, बता। श्याणा, बोलण जोगी तो इन्ने छोड़ी ही कोनी मैं। मन्ने यो फैसला करया है इब, मैं थम तीनों ने बराबर रखूंगी, क्योंकि गलती मेरी है। जै मैं एक हांडी में दो पेट ना करती तो ये काम होते ही ना। दो पेट थोड़ी करे माँ तने, तने कितने पेट कर दिए सिर्फ इन खातर। ये दिख्या करती, मैं तो कद दिखी ही कोन तने। ए मेरा धन की पट्टी बंध रही थी, अर फेर ये तो प्यार तै बोल देती, अर तन्ने तासी राखती। मैंने सोची सारी कमी तेरे में ही है, पर कमी तो मेरे में भी है ना। और श्याणा, इब यो घर परिवार थम संभालो, जो भी फैसले हैं थम करोगे इस घर के, या बागडोर है ना, थम लो अपना हाथ में, मेरा बस की बात कोनी। स्याणी, जब बे कहा करें, जो घर का बड्डा हो ना, वो सारे काम ठीक करेगा, लेकिन तन्ने मेरी कद्दे नहीं मानी। अर इब सारे सुन लो कान खोल के ना, इस घर में जो आगे मैं कहूंगा, वो ये काम होगा। जब मेरे तो कोई बात चले ना, तो सारे बांस गेर दूंगा। कोई कोन चला बाबू।